बेरा ना मेरी जिंदगी भगवान ने कैसी लिख राखी है। और भी बहू सै, सबकी जिंदगी बढ़िया है, सब मौज में सै। अर एक मैं, सबका घर में साग सब्जी खत्म ही ना होती, अर म्हारे कोई ल्याणिया ही कोन्या, कहीं ना कोई मतलब ही कोन्या। चाहे सुख तै जियो अर चाहे दुखी रहो, बना लो चटनी अर खा लो। डेली का काम हो रहा है, किस तै कह दे। कोई ना पूनम, तेरा भाग में यही लिख्या। कित जाओ सै? कित सांसम सांस हो रही? हे भगवान, यो माणस भी मन्ने सुख की सांस नहीं लेण दे। मेरी बात सुन। हाँ। के बात सै? क्यों भाजम भाज हो रहा है? और इतने पसीने, के कांड करके आया सै? हाँ, इस गाम में कांड ए मैं करूँ हूँ, सारे किते नाम ए मेरा आवै सै। हाँ, तो तेरा ही नाम सै, और किसका नाम सै? साची साची बता। मैं तो मेरे साला ने बोल्या भी कोनी, ठीक सै, गली में आराम तै चालण लाग रहा था, पहले उनने ताने मारे सै। ताने मारे सै? किसकी बात करे सै? वो बैठे थे भोलू रे। फिर? फिर के? बोल्या, देख ले, यो जा बेवड़ा, ठीक सै ना, माँ बाप न्यारे गेर राखे, ना फलाण कर राख्या, वो मेरा काम सै, मैंने के कर राख्या, के ना करणा है। फिर एक बात बता, पीवेगा तो कहवेगी भी दुनिया, क्यां तै पी कै आया करे दिन में भी। फिर उनका बाप की पीऊँ मैं, मेरे पीस्यां पीऊँ। तो बेवड़े मान जा, दिन का माय कौन पी कै आया करे? कम से कम एक बात बता, के मिल जावे तन्ने दारू पी के, हैं? तू भी दिमाग खराब मत ना करे, हाँ। श्याणा, मैं दिमाग खराब ना करती। एक बात बताओ, कितनी बेइज्जती होवे थारी, और थारी गैल मेरी भी होण लाग रही है। क्यां की बेइज्जती होवे है? तो तेरे ताई किसी ने किमे कह रखा हो ना, तो मन्ने बता, मेरे साले की जीभ ने कटवा दूं। तू किसी की जीभ काटे ना, जै इसी जीभ काटणी हो ना, तो फिर लुकता क्यों हांडे सै? तन्ने किम्मे ना करणा, बस तन्ने मैं मारणी सूं। मन्ने क्यां खातर मारणी है तू? और मन्ने तेरा कुण सा सण तार दिया मारणी है? अरे दो टाइम की टूक बनावे है और करे भी के है तू? सही बात सै, लुगाई का काम यो रहवे है, दो टाइम टूक बना के दे दे, और तो किमे काम रहवे कोना। आदमी कित जावे सै, कित आवे सै, बताणा ही जरूरी ना समझता। अरे जिद बताऊं ना तने, जिद तू मेरे साथ खड़ी होवे, ठीक सै। अरे कौन, मैं 10 माणसां ने घेर लिया था, अरे तू तो छुटाण कोनी आई मन्ने। एक बात बता, मन्ने बता के गया था तू, हैं? एक पर्चा लिख के जाया करूंगा कदे, ठीक सै, मैं उड़ै जाऊं, उड़ै जाइए, मैं उड़ै जाऊं, उड़ै जाइए, हैं? मैं तेरी गैल क्यों आऊंगी? कम से कम बता के चला जावे रे, कोई काम हो तो मैं के नाटूं तने जाण ने, पर बिना काम नू हांडेगा तो। अरे साले, देख तो घुस गया ना, जी तै मारूंगा, हाँ। एक बात बता, के तेरे लड़ाई में? काल ने जो तेरे किमे हो जाएगा तो मैं किसके सिर लागूंगी? ये न्यू किस तरह हो जाएगा? शर्म तो कम लगता मैं, या बता दूं। ये सब बहन की बात होया करे। ठीक सै, शेर ने भी सवा शेर मिले सै। शेर ने सवा शेर मिल्या करता कदे पहले, ठीक सै, इब यो कलयुग सै। हाँ, इब तो शेर आला ने तीन पा भी ना मिल रहा है। चल, एक बात बता, तू क्यों पिया करे? कै चीज की भड़क सै तने, कै चीज की कमी है इस घर में? जीभ का स्वाद सै, जीभ का स्वाद है, और जीभ का स्वाद ना छोड़ूं मैं। या स्वाद बर्बाद कर देगा हमने, और किमे भी कोना। कम से कम किमे बात सै तो वो बताओ यार, मैं घर का के सामने तेरा साथ देऊं। अरे घर के कौन सैं, कौन सैं घर के? मेरे तो सारे मर रहे सैं, मैं एकला सूं। और बात सुन ले, फालतू बात ना करे। हाँ, बस बहुत हो ली सै। हाँ। के बहुत हो ली सै? मेरी जिंदगी क्यों खराब कर रखी है तने? किमे बताओ ना बात ना। राम राम ताई। बेटा राम राम। ठीक सै के? ठीक सां हम तो। मैं न्यू कहूँ अपणा पूत ने समझा ल्यो। अरे के बात होगी? माड़ा आराम तै बोल ले, तेरा ताऊ बैठा सै। पर बैठा रहण दे, वो भी तो आराम तै कोनी बोले। आता जाता गाल का, मैं दारू पी के आवे और घर का आगे खड़ा होके गाल बके, म्हारे छोटे छोटे बालक के सुनेंगे? भाई, तन्ने तो बेरा ही सै, म्हारा तो बुरा जाम रहा है, फिर के कर सकां हाँ, न्यारा भी पटक राख्या हमने तो। पर तू थोड़ा आराम तै बोल ले, तन्ने बेरा ही सै, तेरे ताऊ ने सुनगी ने तो सौ में बीपी हाई हो जाएगा। हाँ, वो ताऊ तो कर्म को ना है, नी ले के लकड़ी साला का गट्टा तोड़ दे रे। बेटा, कहण में और करण में अंतर होया करे। क्यों? अगली बार तो फिर म्हारे घर का आगे जाकर नू ही बोल्यो ना, तो हम तो मारांगा, फिर म्हारे तै ना कहियो, यो के कर दियो थमने। भाई, तेरा आगे हाथ जोड़ूं सूं, तू चुपचाप चला जा आड़े तै, मैं देख लूंगी, समझा दूंगी मैं। ताई, ये तो थारो तगड़ो काम है, एक तो गलती भी खुदे करे और फिर म्हारे तै न्यू कहे चुपचाप चले जाओ, तो क्यों हमने चोरी कर रखी है? हम गलती में हाँ। अरे तो के करूं, निर्भाग पैदा हो रहा सै म्हारे, शर्म नाम की तो चीज कोनी उसके। क्यां खातर न्यारा पटक्या था? नुए पटक्या था, बेरा सै उसके कर्म तो ठीक कोन्या। जे इसे ही मूत पीण का शौक सै ने, तो अपणे घर ने बैठ के पीवे, म्हारा ही बारणा मिले है के वने? और जे आगे तै म्हारे घर का आगे मिल गया ने, तो यो देही बधा दूंगा होगी। ठीक सै भाई, तेरी या जी में सै ने देही बधाण की, तो बधा दे। वो तो खुद ही मरा पड़्या सै, वो तो चाहवे सै कि मैं किसी के सिर होकर मरूं। ताई, अपणे पूत ने अपणे आप संभाल ल्यो, लेकिन या बात तो है, दारू तो और भी दुनिया पीवे, लेकिन इसते तले तले। बेरा ने के समझाया और के सिखाया थमने उसते। तो गाम राम में भी उलाहने आण लाग गे। बेरा ही नहीं यो छोरा के करवा के मानैगा। खुद की तो रह ना रही, म्हारी भी कोनी छोड़ै। अरे न्यारा पटक दिया। के बात सै, के रोला कर राख्या है? कुछ ना जी, आऊँ आपके खातर चाय पाणी लेके आऊँ किमे। मैं न्यू कहूँ चाय पाणी नै तो रहण दे, अर तुरंत आ। आऊँ हूँ। लो। हाँ, के बात सै? ना ना, कोई बात कोनी। बात क्यां तै कोनी, छोरा ऊंचा ऊंचा बोलण रह्या था। वो तो कोई काम आया था, अर आपने तो सुणा ही ऊंचा सै, कोई ऊं भी फड़फड़ांदा हो ने, न्यू कहो तो लड़ण आ रहे सै। मैं बताऊं, ये सुनारां आगै सुई बेचण नै रहण दे, जै किमे बात हो तो मन्नै बता दिए। स्याणा, कोई बात कोन्या, आपने तो बेरा ही सै, अपणा तो पड़ोस कितना जळे है अर कितना कटे सै, कोई कुछ कहेगा। मन्नै पड़ोस का भी बेरा है अर मन्नै तेरा भी बेरा है। ओ बिघ्न सै नै, ओ आड़ै बैठ्यां नै फूकण लाग रह्या कि मन्नै के बात उस्से की पावैगी, फेर तू बतावै कोनी। अर तन्नै है ना दाबा कर करके, कर करके, अर यो छोरा जमा गित्यां तै खो दिया। स्याणा, इसी तो कोई बात कोनी जो आप इतने ऊंचे ऊंचे बोलण लाग रहे सो। पड़ोस के सोचेगा कि इनके घर में फेर जूत बाज गया। तन्नै पड़ोसियां की चिंता है, तन्नै न्यू टेंशन कोनी घर में के हो रह्या है। अरे दो बेटे अर दोनों न्यारे न्यारे। स्याणा, किसे बड्डे स्याणे नै एक बात कही सै, टैम करा दे, नर के कर ले, टैम आवणा जावणा सै। के करां, करम आगे तै आगे चाल्लै हैं, अर ऊंचा ऊंचा ना बोलै, पड़ोसी स्वाद लेण नै हांडै सै। एक बात बताऊं, स्याणी तो घणी ए सै, हैं? एक मिनट में बात नै जब भी लको ले है, अर फेर लुकी तो कोनी रहंदी ना। ओ कहा करै ना, पाणी का पादोड़ा ऊपर आया करै है। स्कूल में जाया करता नी यो छोरा, जिद कहण लाग गया था, अक स्याणी नै खोवैगी तू ना। मेरा बेटा बहुत भला है, मेरा बेटा बहुत भला। तेरा बेटा बेटा दिख्या तन्नै, तन्नै न्यू कोनी देख्या कि बिराणी जाई उसके पल्लै लागण लाग रही है। मैं तन्नै नाट्या था, इसनै ब्याहवै ना। फेर ना, देखिए, बराबर के हो जाए दोनों, बराबर के हो जाए, कर दिया बराबर का, और बिराणी जाई का रांधण खाण मचा राख्या है। स्याणा, मैं न्यू सोच रही, दोनों बालक बराबर के हो जाएंगे, धक्के खांदा कोनी हांडैगा। फेर मन्नै के न्यू सोच्या था, यो और भुंडा हाल कर देगा। स्याणी, एक बात बताऊं तन्नै, पंचायती माणस हूँ, अर गाल में को लिकड़ूं हूँ ना, जब एक आधा माणस तळै कोई सी बात कह जाए, अक वा उरै लागै है, किसे की हिम्मत कोनी, अक नजर भर के मेरे कानी देख जा, फेर मेरी औलाद के कारण नीची नाड़ हो जा है। जो हाल तेरा है ना, वो ही हाल मेरा सै। लुगाइयां में लिकड़न जोगी कोन्या मैं, सत्संग में भी जाके कोनी बैठ सकती मैं। आऊँ हूँ बेटा, रुक जा। बहू। माँ। हाँ बेटा। तू ठीक सै ना माँ? मैं तो ठीक सूं, तै भी ठीक है ना? रोटी बना दी थारे खातर, अर घाल भी दी है, खा लो। इसतै तो मैं बात करूंगी। हाँ, क्यूं मुंह ठा कै आई आड़ै इब? बेबे, किसी बात करे तू? यो के मेरा घर कोन्या? तेरा घर कोनी, न्यारी कर राखी है। जो घर दे राख्या ना, वो है तेरा अपणा, उड़ै रह्या करे। बेबे, मैं तो उड़ै ही रहूंगी, पर बस थारी याद आ गई थी मन्नै। याद आ गई थी कि मैं मांगण आई है? याद का तो सिर्फ बहाना है। मन्नै के बेरा कोनी थारी औकात का, कमा के तो खाया कोनी जांदा, हराम का खाण की आदत पड़ रही है। सही कहो बेबे, एक लोग के पीछे कितने ताने सुनने पड़े हैं। हाँ, तो उस लोग ने समझाया करे, पूरा टुकर टुकर बैठी रहे उस ढूंढ में। तू कर लिया कर किमे काम धंधा, वो काम का ना तो। बेबे, मैं तो घणा ही कर लियो काम धंधा, पर तेरा जेठ मन्नै घर तै बाहर भी ना जाण देता। कित चली जाऊं मैं? और किस तरह मुंह ठा कै आगी तू? नुए काम पर भी चली जाइए। मन्नै तो इसा लागे है, तन्नै बाहर जा तो ना जाण देंदा वो, तेरे में कमी है किमे। मधु, इतनी बड़ी बात तो ना बोले कम से कम। तू के मन्नै जानती कोन्या? जानू हूँ जब्बे कहूँ हूँ, तेरी रग रग तै वाकिफ हो रही हूँ मैं। आड़ै तै गई है, ऊपर तै आगे कोनी पड़ी तू। तेरी गलती कोन्या बेबे, जिसका लोग में खोट हो ना, उसने सुनना ही पड़या करे। लोग लोग नहीं, तेरे में भी खोटे खोट सै। अच्छाई का नाम सै भी थारे भीतर है। एक बात बताऊं मधु? मन्नै मत बता, जिसतै बतानी चाहिए ना, उसकै आगे गा अपनी गाथा। सही बात सै बेबे, जब अपने ही ना सुनेंगे तो बाहर का तो कौन सुनेगा? और जब तेरे आदमी में या कमी होती ना, फिर तेरे तै पूछती मैं, तू उसका साथ ना देती? घणा भाषण ना दे और औकात ना भूल अपनी, ठीक? मेरा तो इसा है, कमा के खा रहा है और पूरा परिवार ने पाल रहा है, तेरे आळा की ढाल कोनी। जब तन्नै बात आ रही है बेबे। जागा ना पी, आई बात आली चाल के। ठीक सै, मैं तो चली जाऊंगी। भीख मांग के खाण की आदत पड़ रही है। किसी बात करे मधु? सही बात करूँ हूँ। अपना घर में आई हूँ मैं, भीख मांगण ना आई। तेरा घर कोनी हो, मेरा घर है, इस बात ने ना भूले। मेरा भी किमे ना किमे तो लागता होगा। इब कुछ ना लागता, न्यारे हो गए ना तो सारे रिश्ते खत्म हो रहे हैं। जा, लिकड़ आड़े तै, और बावड़ कानी ना जाइए, नहीं धक्के मार के काढूंगी। नहीं, नहीं हो रहा। ये चाल की चल रही है, ठीक। और किसी ने नब्बा क्यों नहीं था भाई? खड़ा हो ले। तो एक बात बता, कित लिकड़ के जा रही थी तू? अपना कर्मा ने रोण गई थी। कर्मा ने रोण गई थी, कर्मा ने आड़े रो ले, ठीक सै। अरे तू बाहर लिकड़ लिकड़ के रो की आण लग रही, घर छोटा है क्या? एक बात बता, तेरे थोड़ी बहुत शर्म सै कोना? अपना शर्म के तो अपना झंडे टंग रहे हैं, ठीक सै, और शर्म क्यों कोनी भाई? ठीक है, इतने ढाल मुंह ढके तो मेरे कन कौन चल रहा है, आग में देवर जेठ, मेरे देवर जेठ से हम शर्म करूँ। तेरी हरकतां देख के जी तो मेरा इसा करे कि तो तन्ने मार दूं अर के मैं मर जाऊं। तू न्यू कर, ना तू मर, ना मन्ने मरण दे, ठीक है। और इतना बेशरम आदमी सै, नू ना बेरा घर में नून मिर्च कोना, आटा कोना, के बना के खा ल्यां? अरे पागल, तू न्यू कर, तन्ने भूख कोन लगेगी, ठीक है, तू मेरे हाथ लगा ले कर, जिस तरह मैं तेरा हाथ लगा ले, ठीक है। क्या तो बिजली की ढाल पाटण लग रही है, हैं? एक बात बता, थोड़ी बहुत भी शर्म बच रही है के तेरे? रो लुगाई पांच सौ ठीक तोड़े ही पाना शर्म, फिर तो शर्म, फिर शर्म, के शर्म का के? तेरा हर जगह साथ दिया सै मैंने, और आज तेरी वजह तै मैंने कितना कुछ सुनना पड़े सै। अरे जो आदमी मेरे सामने बोल ना सके थे ना, वे मेरे कैरेक्टर पे सवाल उठावे सै तेरी वजह तै। ये तो के कैरेक्टर, कैरेक्टर, अपने कैरेक्टर ढीले हैं भाई, ठीक है। कैरेक्टर तो फिर लेना है क्या बावली, ठीक है, रो ना, और तन्ने ना जमा ठाट रख। तन्ने रोऊं सूं मैं। ठीक है। यो ही पल्ले लाणा था के, के लिख दिया मेरे कर्मा में? मेरे वर्गा तो तां धर्मेंद्र नहीं पावेगा, ठीक है, और लोग तो नहीं भौंकण के, भौंकण दे, क्षमा कोनी भाई, हाँ। वा बहू जरूर कुछ ना कुछ मांगण आई होगी। मन्ने बेरा सै घर के हालात किसे के, पर इस मधु ने 2 मिनट भी धोरै कोनी खड़ी होण दी मैं। पर के करूं, मैं तो माँ हूं ने, मेरे बालक भूखे रहेंगे तो मैं किस तरियां टूक खा लूंगी? मैं अपने बालकां धोरै जा खाऊं, जाऊंगी मैं उनके धोरै। एक बात बता, मन्ने हर सुख दुख में तेरा साथ दिया सै, के तेरा कुछ फर्ज ना बनता के? एक जणा फर्ज निभा लेगा, चाहे तू निभा, चाहे मैं निभाऊं, कोई दिक्कत ना। फर्ज की क्या बात कर रहा है? और फर्ज ना पे कौन से बात सोच करने भाई? एक बात बताऊं, नू रोज घुट घुट के जीण तै बढ़िया ना एक दिन मार दे मन्ने। अरे, न्यू देख, मौत कोई हथेली पे बंध रही ना, और तू न्यू कर, मन्ने करण दे तू आराम, ठीक है? और तू परेशान ना हो, ठीक है? माँ। रोवे ना बेटी, मन्ने बेरा है तू जिस हालात तै गुजर रही है, जिसका बेटा ऐसा लिकड़ जावे ना, उस माँ ने तो मर जाना चाहिए। पर के करूं, बिना बुलाए राम के तो जा भी कोन सकते हम। पर तू चिंता ना कर, तेरी माँ तेरे गेल है, हर सुख दुख में तेरे धोरै खड़ी मिलूंगी मैं। रहण दे माँ, ये दिखावा ना करे। मैं गई थी ना तेरे धोरै, 1 मिनट में मुंह फेर के चली गई तू। तन्ने नू भी ना पूछी बेटी क्यों आई सां। बेटा, तन्ने तो नू देख ली कि मैं मुंह फेर के लिकड़ गई, पर तन्ने कोनी बेरा उस घर में तेरी बराबर नहीं आ रही सै। सारा काम लको छुपो के करना पड़े। मैं मजबूर हूँ, मैं कुछ नहीं कर सकती। ले, रोटी लाई। रोटी खा लिए, रिश्ते भी खुआ दिए। रोवै ना, भगवान एक दिन तेरी भी सुनेगा। सबकी सुनै है वो। म्हारे नाम का तो भगवान भी रूठ्या बैठ्या है माँ। म्हारे गरीबां की ना सुण्या करै वो। सुनेगा बेटा, सुनेगा। सबकी सुनी उसने आज तक, तो तेरी भी सुनेगा। माँ, एक बार इसका हाल देख, इसने न्यू होश कोन्या कित पड़्या सै, के बोल रहा सै। पर शायद मेरे कर्मां में न्यू ही लिखी थी माँ, इसमें इसकी भी गलती कोन्या। बेटा, तेरे कर्म तेरे गेल्या, तन्ने भुगतने पड़ेंगे म्हारी वजह ते। काश, मैं तन्ने ब्याह के ना ल्याती, वो है ठीक। मैं जाऊं बेटा, मैं जाऊं। माँ। ठीक चल रहा है के फोन भी वो? हाँ, ठीक। 80-90 हजार रुपये लगवा दिए। ना, फोन तो ठीक चल रहा है, बाकी परसों परले दिन पड़ गया था। और इसने चोखा संभाल कर रखा कर, पड़ गया था। बच गया, रिंग चढ़वा राखी थी जब कैमरा, नहीं तो नुकसान था कई हजार का। होना ही था वो तो। किमे फायदा कोनी इतने महंगे फोन लिए का। तेरे लाग रही थी, एप्पल का फोन चाहिए है, एप्पल का फोन चाहिए है। सही है, फिर चला के देख लिया। ठीक सै, नू बता, ठीक ठाक सै के सारे घर में? हाँ, सारे ठीक सै। और बाकी मन्ने बेरा है जड़ै थारा इशारा है, जिसका बारे में तुम पूछना चाहो हो। हे भगवान, घुमा फिरा के तन्ने तो बात उठै ए लेके जाणी। थम पूछण लाग रहे घुमा फिरा के, और उसका किम्मे कोनी बदलना, वो तो उसा ए रहना है, वो ना सुधरे कदे भी जिंदगी में। सुधर तो जाया करे माणस, ठोकर लागी। और कितनी ठोकर लागेंगी? खाण नै दाणे कोनी उनके ढूंढ में, इस तै बड़ी ठोकर होगी। उसकी लुगाई मांग मांग के खाण लाग रही। मांग मांग के खावे? अरे अपने जोगा तो कर लेता होगा वो। हाँ, या बात थमने सही कही। सांझ की बोतल का जुगाड़ तो कर ए ले है वो, फिर उस खातर चाहे उसने किम्मे भी करना पड़ो। नू कहा करे, बार बार समझाए का कोई फायदा कोनी। छोड़ ना यार, क्यों बेकार की खामखा चिंता करी अपन ने? ये चिंता भी थम ए करण लाग रहे हो, मन्ने तो उसका कोई जिक्र ए ना करया। नू बता, तेरी तबीयत ठीक रह गई? हाँ, है पहले तै फर्क। सै किमे आराम? ठीक सै, ध्यान रख्या कर। नू बता, किमे खाण का जी कर रहा हो, स्पेशल मंगवा लिया कर, कदे तो कह दिया कर, अक नू जी कर रहा हो, वो ल्या दे मेरे खातर। क्याहें नै जी ना करदा, अपणा घरां रसोई रही, जो जी करै हम तो आड़े बणा ल्यां सासू बहू अर खा ल्यां। अरे फिर भी कई बार नू हो जाया करे, घर का खाण तै ऊब जाया माणस, बाहर का खाण की इच्छा पूरी हो जाया। थम ले आइयो किमे अपनी पसंद का, मैं तो वो खा लूंगी। हे भगवान, कदे तो बता दिया करे। के बताऊं इब? कदे बाहर की ठीक सै, मैं देख लूंगा, जो चीज अच्छी लगेगी ना, वो ले आऊंगा मैं। ठीक है। हैं? मीठे में भी लेणा है के किमे? बाहर जाओ ना, तो बाबू और तै पूछ जाइयो, के लेके आणा है, उनकी पसंद का ले आइयो। ठीक सै, ले आऊंगा। तेरी पसंद का तो मत ना मंगवाइए, है ना? ठीक है। के तावळा पूछा भाई के बारे में, उसे की चिंता खाई जा इसने भी। कित घूमण लाग रहा है? बस उरै हूँ भाई। उरै तो इब आया है, मैंने देख्या है। घरां भी जा आया, घर नै भी ना पाया तू। अरे मैं घर तै आ गया था, टेम तो लग रहा था। क्यों ये छोड़ दे उल्टे धंधे, सुधर जा मेरे भाई, किमे कोनी धरा इन बातां में। अरे मन्ने कौन से उल्टे धंधे कर दिए भाई? अरे उल्टे भी कोनी करे, तन्ने बेरा है गाम में लिकड़ कोनी सकदे। सारा गाम नू कहण लाग रहा है कि तेरा भाई फलाणी जगह पड़्या था पीए, उड़ै मुंह मुंह खाण लाग रहा था। क्यों बेइज्जती कराण लाग रहा है? फिर भाई मैं किसे पीसां पीऊँ हूँ, हैं? और किसे मांग के पीऊँ मैं? अरे या तो दिक्कत सै, तेरे पीसां की पीवे है, तेरे घर का नाश होण लाग रहा है इस पीण के चक्कर में। भाई पिए बिना कोनी रह्या जा। क्यों भाई, कौन सा दुख सै तेरे? ले मन्ने बता। अरे रहण दे भाई, ठीक है, ये ऊपर के मन किमे और हों हैं और भीतर के मन किमे और हों, रहण दे। भाई पी ले, पीण के खातर कोनी नाटते तन्ने। अरे शाम नै ल्या के एक पौआ, बढ़िया सलाद काट के, नमकीन नमकीन लगा कर जद खा पी, हैं, और अपणा पी के रोटी राटी खा के अपणे घरां सो। नू थोड़ी होया करे कि भाई गाल में पड़ता हांडेगा तू। जिसकै आदत लाग जा ना, वा छुट्या ना करया करे। आई ध्यान। अरे आदत छुट्या करे, जब माणस छोड़ना चाहो तो मन तै। यार मन तै लिया, मैं प्राण छोड़ दूंगा, छूट जाएंगे के? पर ये तो छुटेंगे, ज्यादा दिन की बात कोनी वा, ये भी छूट जाएंगे तन्नै, लेकिन बेइज्जती करा के। तन्नै बेरा है के इज्जत सै बाबू की गाम में, हैं? सारा गाम नू कहण लाग रहा है, फलाणा का बड़ला छोरा नू नू ये काम करण लाग रहा है। फिर कही जागा। कही जागा, बहुत बढ़िया। हाँ, गाम तो बळद भी बणा हो है। इज्जत छोड़ जा बाप की, थोड़ी बहुत शर्म कर ले। भाई, के इज्जत नै मन्नै इसा के कर दिया? मैं किसी बहू नै भजा लेगा, किसी टाबर नै भजा लेगा, हैं? तू तो इसी बात करण लाग रहा है, अक सारी इज्जत मन्नै खो राखी है। मैं पीऊँ हूँ, मेरे घर नै पड़ू हूँ, किसी ताईं किमे कहता कोनी मैं। देख भाई, जब छोटा बाळक हो ना, उसनै दो थप्पड़ मार के समझा भी दे। अरे तू तो मेरे हाण का है, बरोबर का है, के कर ल्यूँ मैं? हाँ, सही बात है, तेरे तो करण धरण सै भी के, ठीक है, तन्नै पूछ लिया गली में मिल गया तो, ना तो तन्नै न्यू देख्या है तेरे भाई पे के दुख पड़ रहा सै। अरे बतावेगा जद तो बात बनेगी, के दुख पड़ रहा है। मैं न्यू कहूँ सूं, बेगां नै फेर उल्टा अड्डा, घर में बता दूंगा। तू बता, देखूंगा वो भी। मेरे सै कर्जा और 20,000 रुपये, ठीक है, दुख तो यो हो रहा सै। 20,000 रुपये कर्जा? अरे, इसा के तन्नै छोरी का ब्याह कर दिया? ले, 20,000 रुपये में छोरी का ब्याह हो जाए के? तो फिर तन्नै शर्म आणी चाहिए, 20-20 हजार रुपये दारू का कर्जा पाओगा और के किसका पाओगा तेरे? को दारू का कर्जा नै, ठीक है, परचून की दुकान का है, सामान भी तो ल्यावां हां। ठीक सै, ये तो मैं तन्नै 20,000 रुपये दे दूँ हूँ, बाकी मेरी बात सुन ले भाई, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, या दारू छोड़कर अपणा राह सिर चाल ले, तेरा घर बस्या रह जाएगा और डट्या रह जाएगा, समझ गया? ठीक सै, कोन पीऊंगा, तू 20,000 रुपये तो दे। पक्की बात सै? अरे कोन पीऊंगा। देख लिए, जब मन्नै आगे तै पींदा देखिया ना, तो मैं फिर अपणे भाई नै मरया समझूंगा। अरे तो के गां का पूंजड़ पकड़वाओगा तू 20,000 रुपया खातर? अरे उस गां नै भी क्यों मारे है? ले, अरे ये 20,000 रुपये है ना मेरे भाई, काम सिर मर जो उसका कर्जा मांगा कोई उसके दे दिए, लेकिन आगे तै ना संभल के चाल ले। अरे या दे ही, जो थोड़ा बहुत किमे काम करे, 1000-500 रुपये दिन के ल्यावेगा घर में, बढ़िया ढाळ बाळकां गेल अपणे घर चला। ठीक सै, आगे तै इसी शिकायत का मौका ना मिलेगा। आई ध्यान। ठीक सै, अर घरां चल्या जाइए। घर ही जाऊंगा। बेरा ना के माटी ले ली, माणस तो देखे तेरे तै बहुत बहुत। सोई गए? ना शाणा, नू आँख लाग गई थी। जा आए? जा आए, जाणा अर ना जाणा बराबर। छोड़ो इन बातां, रोटी घलवा द्यूं? ना, कोनी भूख, रोटी राटी आई, उड़ै चाह चू पी ली थी, भूख भी मर गई। के हो गया? ओ होणा सैनी, एक बात बता, जब किसे की ना ए मानणी हो, तो क्यां खातर अगले नै बुलावै, क्यां खातर पंचायत करणी, खुद ए फैसला कर ल्यो फिर। इसा के हो गया? मैं न्यू कही, अक दोनों भाई सो तम, अर किम्मे आट कोनी, एक थोड़ी जगह कम ले ले, एक थोड़ी फालतू ले ले। बड्डे का अर छोटा का फर्क तो होंदा होगा। छोटे नै न्योणा पड़्या करे है, के बड्डा न्यो ज्या, कौन सा भी कोन न्योंदे, दोनों अड़े खड़े हैं। या तो शाणा घर घर की कहाणी सै, न्यू सै किसे के उघड़ जां सैं अर किसे के दब जावैं हैं। उनके उघड़ गए, जा म्हारी ना मानते अगले। तो उघाड़निया कौन है? खुद ए तो होंगे। पंचायती या बात नहीं आवै तो किसनै बेरा लागै? फिर छोड़ो ना शाणा, जब ना ही मानते, आपका फर्ज था जाणा, आप जा आए नै। बाहर की टेंशन घर में मत लेकर आया करो। टेंशन की बात कोनी, जाए की माणस की बेइज्जती हो ना, तो बात छोटी को रंदी। या तो न्यू समझ ले कि मैं था उड़ै, कोई बात कोनी भाई, दो बात कह दी, सुण भी ली। अर जब कौन सा बाळक गैल हो तो कै मण बिगै ही कटै। या बात तो सही। हाँ, तो फिर? कह्या करै पंचायत में पंच जो होवैं ना, वे तो भगवान के बराबर होया करें। पंचायत के मेरे तै न्यू बोल्या, बोल्या, तू तो दोगला है। क्यों? मैं न्यू बोल्या, भाई, मैं दोगला सूं, मैं मान ली बात, चलो मैं तो दोगला सूं। अरे तेरे घर आया रह्या है, तेरा भाईचारा, तेरी ए जिम्मेवारी को लेंदा। अरे दोगला मैं सूं अक तू सै, न्यू तो बता दे। लोगां के जितने मुंह उतनी बात, बोलण का तो बेरा कोनी, किससे के कहणा चाहिए, शर्म आई कोन्या, कितने बड्डे थे आप उठै। जै कोई बराबरिया मिल गया ना, तो मुंह नै फोड़ देगा, न्यू भी समझ में कोनी आवैगी कौन मार गया। शेर नै सवा शेर तो कदे ना कदे टकराया ही करै, आज नहीं तो काल, पर आप चिंता मत करो। बावळी, मैं चिंता उसे टाइम को ली नै, कुतड़े न्यूए भौंके जाया करें हैं, मैं घणी टेंशन को लिया करूं। जब पंचायत में जावै तो दो सुणन का ब्योंत भी राखणा चाहिए माणस नै। बात जायज है आपकी। अच्छा छोड़ो इन बातां नै, सचिन आ रह्या सै, उसे गेल बतला ल्यो एक बार। हाँ तो भेज दे उसनै, कड़ै हो? भीतर ही सै वो। मारूं के रुक्का? हाँ, मार दे रुक्का। सचिन रे, आइए बेटा। आड़े बैठी बैठी शायद दे, मैं न्यू कहूं थोड़ी हार लिया कर, देखो करो की फूल के डबल रोटी ढाळे। ठीक सै, जाऊं सूं। बैठण ना दिए तो मन्ने। वो गुस्सा शक्कर में जाए 1 मिनट में, तेरे भला खातर कहूं हूँ। या पंचायत का गुस्सा ने मेरे ऊपर ना तारो, समझ में आई बात? मेरा पहले ही दिमाग खराब रहवे सै। हे भगवान, ये तो ऐसा माल छेड़या। वो तो आ जा रे ओए, बारणे लकड़ भाई। ठीक, आ जा, तेरा खर्चा ही पाड़ूंगा। ठीक, आ जा। ना रुपये कोन देखे हैं, अरे के कह था, अक तू 18,000 रुपया मन्ने मोल ले ले आगे, तू बारणे लिकड़ गया। मैं न्यू कहूं, क्यों कुआड़ा तुड़वाण लाग रहा है? मैं सारा सौदा एक कर दूंगा। ठीक है, लिकड़ आ इसा है तो। ठीक है, लिकड़ लेगा। ये तेरी हिम्मत ना है, अक तू आ जा, ठीक है। भाई। हाँ, बोल। के ढूंढ रहे हो? के ढूंढ रहे थे? के तू 18,000 रुपया मांगे था, के ले तेरे रुपये, ठीक, बात सुन। इंगा ना थोड़ा। क्या था इंगा ना, क्या कर देगा भाई पे? ठीक है। भाई। मैं तू 18,000 रुपया मांगे था, 20,000 ले, ठीक है, 20,000, ठीक है। सुन, एक बात बताऊं, ये रुपया का दोष ना दिखा, समझ गया? सब के मैं बात रुपया के सब के मैं, ठीक है, और नहीं तू मन्ने गले में बोल जाके, तेरी हिम्मत कोनी, हाँ। मैं न्यू कहूँ अशोक, ये दारू पी के ना कहीं के घर का आगे डोंडरा ना करया कर। कहीं के घर का क्या मतलब होता भाई? ठीक सै, थारा घर है, ठीक, तू म्हारा घर आगे आके तू लोगां ने न्यू कह ना कर्जा मांगू, ठीक है, तेरा कर्जा दे दिया होगा। तो पैसे लेगा तो मांगूंगा भी, हैं? अर न्यू बताइयो तो कहीं रोज रोज आके उरे तमाशा करके जा, मैं तो तेरा घर का आगे ना करूँ जाके ही। ठीक, आपां तो आड़े आवांगे भाई, ठीक, आड़े मुक्कांगे, ठीक। अशोक, मैं तेरे ते आरामदारी ते एक बात कह रहा हूँ, मान जा, माणस है तो, नहीं देख ले, फिर दूसरा काम पे मैं आ गया ने, तो सही ना रहोगी तेरी खातर। दूसरा पा जा, तीसरा पा जा, जा तेरी छूट सै, जा तेरी खुली सतुरा। तड़का ने गाँव के न्यू कह देंगे, अगुआ ने तो पी रखी थी, तू तो ना पी रखी थी, के कर दिया तन्ने? मैं न्यू कह रहा हूँ, मान जा, सही रहेगा। जिसका न्यू अच्छे गल जाओ ना, अच्छे गल जाओगा, वो है पीवा, ठीक है। एक चिड़ी छोट कल जिले रहा, ठीक है, तेरे कन दारू उठेगी। रवा, रवा, तेरे कन जतरा रू फोआ घाल देना, कान में भी, तू बंगा, बंगा चल रहा है। हाँ, ध्यान, हाँ। भाई, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ यार, ये तमाशा करना छोड़ दे। अरे भाई, मेरा घर छोड़ दे यार, किती और चले जा भाई। यो ही घर पावेगा तन्ने, नू बता ने। अर पैसा देऊँ तो किम गलत काम थोड़ी ना करूँ हूँ। अर फिर तू मेरी छाती फूके, मैं तो तेरा सहारा ही लाऊँ सूं। अर मैं न्यू कहूँ तेरा ऐसा काम बांध दूंगा। अरे तू के काम बांध देगा? तेरे कन के मां नहीं होने जानी, ठीक, तू न्यू ही बस खेत्यां में न्यू ही, तू ड्यूटी पर न्यू ही, न्यू ही हंडा का रोलता, ठीक है। अरे छोरा के देख, के शांत जिंदगी जीण ला रहा है। न्यू जी की देख, ठीक है ना, और गर्दन काट के बगा दे, मिनट लग 1.5 बजे, ठीक है, और तू जाना वा कर लिए, ठीक है, तू जाना, तू किम जानता हो ना, तू कर लिए, ठीक है। ठीक सै, ठीक सै, तेरे पैसे आ गए, ठीक सै। हाँ, दे दिए 10 रुपये। रुपये दे दिए नहीं, 2000 रुपये फालतू हैं, ठीक सै, अपने, और बात सुन रहे, जब फालतू बोल गया, तो मैं का गोली काट दूंगा, और अपने इन्हें चुग ले, ठीक है, दाऊं सुतरी डाल कोडा हो गए, हाँ। बता दी है। ठीक सै, अब आज जा तू यार। मैं तो चला रहा, ठीक है, तू मन्ने भेजने सै कोनी। गली गाम की है और गाम म्हारा है, ठीक, सरसदा पे म्हारा है, और ये चुगली है, ठीक है। हाँ, ठीक। हाँ। ए ना तमाशा कर रख्या है, करना पड़ेगा इलाज, रुक जा, तेरा ही काम बंद हो, तू भी क्या याद रखे हो। तो चाल पड़ी भटकन ढोलिया अरे ओए, के हो रहा तेरे? खड़ा हो। हैं? अरे। ना, तन्ने शर्म आओ थोड़ी बहुत, हैं? बाबू, के करण लाग रहे हो थम? के करना है? दिखता कोनी भाई, थारा बेइज्जती करवा रखी। हैं? उन अमित और कबाड़ ना के जाके तो गाल दे था उड़े। बाबू, हैं? बाबू, मारण क्यों लाग रहे हो फिर? कितना जोर है, मैं भूल जाऊंगा कि तुम्हारा बाप सै, हाँ, सही, तुम्हारा आज किसने मार दिया है? जिद मैं तेरे तै न्यारा पड़्या हूँ, जिद मैं तेरे सिर में ना, चाहे मेरा किसे का घर बसो, चाहे मेरा उजड़ो, तू के लग रहा है? तू न्यू बता। अच्छा ना, कोई बात ना। मैं समझा दूंगी बाबू। के समझा दे बाबू? ना। बाबू, कम से कम। किमे ना कहे बाबू, बस आप पड़े थे ना। आपके बोला तो सुथरी ढाल बात नहीं कर सकता कि सब बाबू है। बढ़िया। मन्नू यो छोरा तो दारू पी रहा है। तू तो होश में है, तन्नै न्यू भी कोनी बेरा अक तू के बोलण लाग रही है अर किसनै बोलण लाग रही है। तेरा सुसरा लागूं मैं, अर सुसरा बाप के समान हो है। के बात, लिहाज शर्म सब किमे त्याग दी के? कौन सी लिहाज शर्म की बात करो बाबू? थारे नाम के तो हम उसे दिन मर गए थे जिस दिन थमने घर तै काढे थे हम। अर बाबू, मेरी बात सुन लो, आज तो थमने इस पर हाथ ठा दिया सै, आइंदा यो गलती ना करियो। सुन लिया, और किमे और सुनना बाकी है? थारी ओड़ तै चाहे हम किमे करो बाबू। कित्ते डखणा में नाक डबो के मर जा, ठीक रहेगा। हाँ, मैं तो लोगां बारणा कानी न्यू नाचूंगा, न्यू छड़दम मारूंगा, और जो जिस कंचे में बिगाड़ा था ना, वो बिगाड़ लेगा मेरा। हाँ, मेरे तलाकी को लग दे, जे के काम खाना कोन देंदा, आज दिन भर भूख रहा। हाँ। कोई बात नहीं। राजा, राजा, अड़े क्या बात कर रहा है? सुन, आज एक नंबर का काम करा, आज मैं समझ गया कि तू मेरी बहू है भाई, तू पक्की मेरी बहू है। ठीक, मैं समझ गया इस बार में। तू गया, बाबू गया। इब शांत हो जाओ। हाँ, चलो, खड़ा हो। अरे, क्या हाल हो रहा है थारा? चल के नहा लो एक सुन, अपना बेड आड़े है भाई, ठीक? छाना, छाना, देखो। सुन, देख, गेट खुला पड़ा है, अड़े रास्ता में कुत्ता आ जावेगा, तम चल के नहा लो एक बार। कोई बात कोनी, फिर कुत्ता आवेगा जावेगा, ऊपर टांग ठा लूंगा, लिकड़ जाएगा, तो लगे के बात होगी? है बावली, आप पे ठीक है, पर जाके राजा, हाँ भाई, ठीक, तू चल। थारे तै कई बार समझा रखे, क्यों उलाहने का काम करया करो थम? माय डार्लिंग, माय लवली धर्मपत्नी जी, ठीक है। होण दे, तू होण लग रहा है, ठीक है। थमने दारू पीनी, अपने घर में रह के पी लिया करो ना, गाल में पी के क्यों डोल लिया करो? कोई बात कोनी, पी लेंगे भाई दारू, अपनी आप ही दारू के। अरे कई बार तो ऐसा हो जा है न्यू, ठेका खा के लकड़ा जिद भूल जावा, जिद न्यू हो जा है, अक छोरी की मान रहेगी भाई। ठीक है, बाय, लव you. आए मधु, इतनी बड्डी होगी के तू, इब बापू का हाथ भी पकड़ेगी? शर्म कोनी आंदी तन्नै कती ए? फिर बाबू क्यों आया था अड़े? बाबू क्यों आया था? बाप हो थारा, आ भी नहीं सकता? हाँ तो। और मान ली वो जेठ जी पी रहे थे दारू, तू तो ना पी रही थी, तेरे तो क्या चीज का नशा ना था? तो एक बात बता मधु, गलती किसकी है? बाबू की है ना? बाबू क्यों आया अड़े? हाँ। आना ही ना चाहिए था बाबू ने। सही कह है, सारी गलती म्हारी है, सारी गलती बाबू की है, सारी गलती माँ की है, जो लुकमा लुकमा थारे ती रोटी दे दे जा है, मेरा लोग थारे ती 20-20 हजार रुपये दे के जा है, हैं? पागल हम तो इतना करण लाग रहे थारे खातर, और फिर भी म्हारे हाथ पकड़े जा, हमने बेकसूर साबित हो जावा। हाँ। एक बात बता मधु, सारी गलती मेरी है, सबकी नजरां में मैं बुरी हूँ। ढोंग रे मेरा आगे करके ना दिखावे। बेबे, मैं ढोंग रे ना करती, एक बार खुद ने मेरी जगह रख के तो देख। मान ले उस दिन तेरा जेठ बाबू पर हाथ ठा देता तो क्या होता? उसने रोकण खातर मैंने बाबू तो बुरा भला कहना पड़ा। के करती मैं, मजबूर थी। पति का साथ ना देती तो मेरी मर, और जब बाबू का साथ देती तो मेरी मर। हर तरफ से बहू की मर सै, के करूं मैं? और तो और तेरा जेठ ने पुलिस पकड़ के लेगी, मेरे ऊपर के बीत रही सै, समझण की कोशिश करी तने? पुलिस पकड़ के लेगी? इसे काम ए क्यों करे अक घर तक पुलिस आवे और उसने ठा के ले जा? उसकी हरकतां पै गया वो जेल में। और मन्ने समझाने की कोशिश ना कर, तेरी समस्या है या, अपना आप लिकड़ना पड़ेगा तने इसते। हाँ बेबे, मेरी समस्या सै। अर ये मेरे कर्मा का फल मिलण लाग रहा है मन्ने। किते न किते मैंने ही गलती करी है। बाबू के स्यामी बोली, माँ के स्यामी बोली, उस आदमी खातर के के ना करया मन्ने, उसे की सजा मिलण लाग रही है मन्ने। अरे एक बात सुन बेबे, अब इस घर में मेरा किम्मे ना बच रहा। जब वो ही जेल में चल गया तो मैं किसके सहारे रहूं इस घर में? बेबे, तेरा आगे हाथ जोड़ के कहूँ, एक बार माँ बाबू का आगे जिक्र जरूर कर दिए। मैं जाऊंगी इस घर ने छोड़ के, इस घर ने संभाल लेंगे। अरे एक बार मन्ने अपना आशीर्वाद जरूर दे जाएंगे। बाबू, बाबू रे, क्यों फिक्र में बैठा है? ना भाई, क्या ही फिक्र सै, मैं तो ठीक बैठा हूँ अपना। बेरा है मन्ने के फिक्र सै। तेरी बोड़िया ने तेरे तै कुछ कही है, बेरा मन्ने सारी बातां का। बाबू, तन्ने बेरा है के उसने क्यों कही है? बेरा है मन्ने, उसने क्यों कही इस बात का भी बेरा है मन्ने, अर किसके दम पर कही इस बात का भी बेरा है। जै मेरा खूंटा साबत होंदा ना, उस बहू की कोई हिम्मत नहीं थी अक वो मेरा हाथ पकड़ ले। अरे मेरा बेटा बाहर पिटता हांडै है अर मैं उसे धमका भी कोनी सकूं। बाबू, मानूं हूं तेरा फर्ज बणै है धमकाण का। जब वो नशे में तेरे पै हाथ ठा देता तो फिर कौन सी के बात रह जाती? एक बात बताऊं बेटा, दारू जरूर पीवै अशोक, पर इतना विश्वास है अक वो मेरे ऊपर हाथ कोनी उठावै। बाबू, तू भी किसी बात करण लाग रह्या है? दारू पिया पाछे किसने होश रह है? अर वो तेरा बेटा, उसने तो कती भी होश कोनी रहता अक मेरे धोरे के खड़्या है, के नहीं। भाई, इब मन्ने कोनी बेरा अक मन्ने कौन समझावै अर कौन नहीं। अर मेरे गेल घणी बात ना करो बस, मेरी हिम्मत कोनी कोई जवाब देण की। बाबू, इन छोटी छोटी बातां पे क्यों इतना वो हो रहा है? माँ। श्याम। तू भी किमे कहण आई है के? तू भी कह ले। मन्ने तो आवै वो ही सुणा के चल्या जा। कल का जो मेरा यो समझाण लाग रह्या है, तू भी या बात समझावैगी अक बहू ने गलत कोनी करया, गलत तो मैं हूं ना। मैं समझाण कोनी आई, मैं बताण आई सूं। अशोक ने पुलिस पकड़ के लेगी। हैं? श्याणा, मेरे बेटे ने छुड़ा ल्या, तेरे आगे हाथ जोड़ूं। उसने कद पुलिस पकड़ लेगी माँ? आज तक मन्ने तेरे तै कदे कुछ ना मांग्या, आज पहली बार अपने बेटे की रिहाई खातर भीख मांगूं सूं। इतना कर दे श्याणा, बस मेरे खातर तू मेरे बेटे ने बचा ले, उसने छुड़वा ले। सैनी, एक बात बताऊं तन्ने, वा औलाद किसे काम की कोनी होंदी जो माँ ने मजबूर कर दे किमे मांगण पे। माँ, तू चिंता ना करे। अर बाबू, या भी के जिद होई, इस माँ के कानी देख ले, किसे दूसरे तै कोनी मांग्या, तेरे तै तो मांग्या है किमे। इसे कानी देख देख के मैं चुप रह्या हूँ। तू के सोचे है, मन्ने बेरा कोनी? अरे इस घर तै सामान लेके जाया करदी, तू उड़ै पहुंचाया करदी, जाण बूझ के नजर फेर लिया करदा। मखा बेटा तो मेरा है, कोई बात कोनी, खा लेगा। अर मन्ने के बेरा था कि बाबू, छोड़ दे ना इन बातां ने तू। अर चाल उस भाई ने छुड़वा के ल्यावांगे। आज तू भी भाई का हो गया। क्यों बाबू? सारा कुणबा एक हो गया, मैं एक रह गया। ना ना श्याणा, मेरे तो बहू ने बताई सै। उस दिन जब तेरे ती भेज्या ना बहू ने, तो सिर्फ किस कारण भेज्या था? इस कारण, कदे वो छोरा आप हाथ ना ठा देवे, क्योंकि पिए होड़े ने होश कोनी होता कि मैं के करण लाग रह्या हूँ। अर वो आवेगा ना, मैं समझाऊंगी, वो आगे तो ना पीवेगा। एक बार छुड़ा ले। बाबू, आखिर में तेरा बालक ए सै वो, अर समझावांगे उसने, उसकी दारू भी छुटवावांगे, अर राह सिर भी चालेगा। तू एक बार हौसला करके खड़ा हो ले, अर उसने छुटवा के ल्या। नहीं तो मन्ने तै न्यू बता, वो जेल में पड़्या रहेगा, बहू आड़ै अकेली पड़ी रहेगी, वो अपने घर ने चली जावेगी। ये तो ढूंढ का नाश हो गया ने, ताला लाग गया म्हारे तो घर पे। माँ। और पड़ोसी भी हमने कहेंगे, यो गाम राम समाज किसने कहेगा? मन्ने कुछ कोनी कहवे, मैं तो लुगाई सूं, मैं तो घूंघट करके लिकड़ जाऊंगी। तू यो खंडवा बांध के ने पंचायत में जावे सै, पंच कहलावे है तू, पंच। और पंच का के होया करे मतलब? अपने घर ती भी सुरक्षित राखणा, गाम राम ती भी सुरक्षित राखणा। जा, मेरे बेटे ने छुड़ा ल्या, तेरे आगे हाथ फैलाऊं, भीख मांगू मैं तेरे तै, छुड़ा ल्या मेरे बेटे ने। ठीक है सैनी, भीख ना मांगे, मेरी भी औलाद है, भीतर मेरा भी बळै है, फिर के करूं? किते न किते, किते न किते वाए बात आके खड़ी हो जाए मेरे स्यामी। श्याणा, माँ बाप क्यां खातर बणाए जाया करें? बाळकां की गलती माफ करण खातर। सोच के देखो, अशोक छोटा सा था, के गलती कोनी करया करता? कदे आप छोटे कोनी थे? के आपके माँ बाप ने आप माफ कोनी करे? मानू हूँ, आज आप एक इज्जतदार आदमी हो, लेकिन आपकी औलाद आपके नक्शे कदमां पर चाल पड़ेगी, मैं विश्वास दुआऊँ। अब छुड़ा ल्याओ। चाल बाबू, क्यां की बाट देखण लाग रह्या है? दूसरा के फैसले तू मिनट में करा दे है, हो ले ना खड़ा इब। माँ, तू चिंता ना करे, हम इब गए अर भाई ने लेके आवांगे, हो जाएगी जमानत। ठीक सै। ठीक सै ना? हाँ, रोटी राटी खा लिए। आजा बाबू, आजा ना बाबू, के सोचण लग रह्या है? म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, स्टोरी दिखाई थारे ती बहू की मर। बहू जै धणी की नहीं सुणे तो मारी गई, और भाई सासू सुसरे नहीं सुणे तो मारी गई। और हर घर में यो एक कलेश है, छोरा काम नहीं करता हो ने तो बहू के सर पर चढ़ जाएंगे, या नाश करेगी। क्यों भाई, बहू नाश क्यों करेगी? बहू नहीं चाहती अक मेरा धणी कमावे, उसकी भी इज्जत हो। अगर छोरा दारू पीण लाग जाए है तो बहू ने कहण लाग जाए है, या प्यावे है। इसा कोई भी कोनी करता अक अपने घर का नाश करे। और दूसरी बात, या स्टोरी जो थारे ती दिखाई गई है, या न्यूए दिखाई गई है, अक भाई स्टोरी तै शिक्षा लियो और बहुआं ने प्रताड़ित करना छोड़ दो। छोरा म्हारा है, उस छोरे ने तो हम समझावांगे। बहू तो काल की आयोड़ी है, ले और बहू के सर पर चढ़ जाए, बोले बहू ने नाश कर दिया। कोई नाश कोनी करता, अपने घर ने सारे बचाना चाहें। और आखिरी में देख लिया होगा, उस बहू ने सुसरे का भी हाथ पकड़ लिया। क्यों पकड़्या था? अक जै यो सुसरे के ऊपर हाथ ठा देगा तो सुसरे की मर हो जाएगी। यानी कि बहू ने आखिरी ती बचाण की कोशिश करी, मगर भाई वो कहा करे ना, अक लिख्या करम का मिल्या करे, यो सब कर्मां का रोला। जो कर्म में जिसके लिख राख्या है, वो उसने मिलेगा। और स्टोरी पूरी टीम ने अच्छी मेहनत करी है खूब। कमेंट करके न्यू जरूर बता दियो किसे कलाकार ने उरे कसर छोड़ दी, ताकि वो अपनी जो कमी है वह पूरी कर सके। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।